हमारी ये वाला क्लासरूम रहिस हे, यहाँ भी पढ़े हूँ, यहाँ भी, और ये वाला क्लास में भी पढ़े हूँ, मतलब सब क्लास में बारी बारी। योग के माध्यम से सबको स्वस्थ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जैसा कि सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, अभी हमन जात हन मम्मी और मैं, मम्मी मन के जो कुछ समूह हेवे संगवारी हो सरकारी वाला, तो ओमा होली मिलन समारोह होवत हेवे, तो वहीं जात हन संगवारी हो। कि देखो पूरा रेडी हो गए हूँ मैं भी, मम्मी भी पीला पीला साड़ी पहनना है करके थीम हेवे, तो येलो साड़ी पहने हन संगवारी हो। तो चलो फिर चलथन, कहाँ होवत हे पता नहीं है मोला, कहाँ होत मम्मी? शिशु मंदिर, सरस्वती शिशु मंदिर। चलो मैं आप मन ला हमर बचपन के स्कूल भी दिखाहूँ और आज के समारोह ला भी आप मन एंजॉय करो संगवारी हो। चलो। इदई सिद्धू, तोल झाड़ू धरा दे, इतकी बड़ लइका कन काम करवात हस भाभी। कतका मेहनत करत बेचारा बाहरत रहिस हे। एकदम मस्त खड़े हे। हाँ, होली के सफाई करत हस? दिवाली में अभी सिद्धू? कोई लइका है, कोई सियान नहीं। दिवाली की होली? होली, सॉरी। हैप्पी होली बोलते हैं ना? हाँ। हैप्पी, हाँ। हैप्पी कचरा। झाड़ू लगा रहे सिद्धू। बेचारा अंगना बाहरत हे। चिया। मतलब वो ओए, गोलगप्पा। हाँ? स्माइल कर दे सिद्धू। दिन भर बरे, 1 घंटा कार्यक्रम। कैसे देखा था एकदम। कौन है, देख तो। कौन है? संगवारी हो, हमन देख सकथो पहुंच गए हन। ये हमर पुराना स्कूल। संगवारी हो, मोर सबसे पहला स्कूल हरे हा सरस्वती शिशु मंदिर, जहाँ से मैं पढ़ाई ला स्टार्ट करे रहे हूँ। मतलब शुरू से KG1, KG2 से मैं हा पाँचवीं क्लास तक के पढ़ाई करे हूँ संगवारी हो। लगभग 13-14 साल हो गए। ओकर बाद में अभी आत हूँ यहाँ। संगवारी हो, चलो मैं आप मन ला मोर क्लासरूम मन ला दिखात हूँ, है ना, कहाँ मैं बैठत रहे हूँ, कहाँ पढ़त रहे हूँ, तुम दिखाहूँ, आ जाओ। ये देखो, ये वाला जो क्लास रहिस हे ना, ये स्टाफ रूम टाइप से रहिस हे संगवारी हो। यहाँ पे जैसे हमन टिफिन बॉटल भूल जान ना, तो यहीं पे रखाए रहे, है ना। और ये वाला क्लास में मैं पढ़े हूँ संगवारी हो, ये वाला क्लासरूम रहिस हे, यहाँ भी पढ़े हूँ, यहाँ भी, और ये वाला क्लास में भी पढ़े हूँ। मतलब सब क्लास में बारी बारी से पढ़े हूँ संगवारी हो। तो बहुत खुशी होत हे, मतलब इतना एरिया जो है ना स्कूल के, वो चेंज ही नहीं हुआ है बिल्कुल भी, वैसे ही है पहले जैसे ही। और ये साइड के एरिया थोड़ा चेंज है संगवारी हो, इधर दिखा। ये साइड के जो एरिया रहिस हे ना, ये वाला जो बिल्डिंग दिखत हे, यहाँ पे पहले छानी रहिस हे, छानी के रहिस हे, है ना, तो वहाँ पे उनके प्रेयर वगैरह, लंच वगैरह होया, क्लास भी लगे संगवारी हो मस्त। तो वो पूरा चेंज हो गया तरफ के, और ये पहले जैसे ही है बिल्कुल एकदम पुराना दरवाजा, पुराना सब कुछ एकदम। बहुत अच्छा लगा, बहुत खुशी हो संगवारी हो अपन पुराना स्कूल में आके, है ना। मैं पूरा मतलब लगभग हो चुके हैं 13-14 साल बाद आत हूँ मैं अपन स्कूल, है ना। बचपन में पाँचवीं क्लास तक पढ़े रहूँ संगवारी हो, ओकर बाद अभी सीधा अभी आत हूँ 13-14 साल बाद। कुछ चेंज नहीं होए हवे, जैसे रहिस हे वैसे ही हवे। और बस मंदिर बन गए यहाँ पे, और ये साइड के एरिया चेंज हो गया है, है ना। चलो दिखात हूँ और तरफ। तो संगवारी हो, अभी होली मिलन के कार्यक्रम चालू होने वाला है, होली खेलही सब कोई, है ना। फूल से होली खेलही संगवारी हो, रंग से नहीं खेले। तो चलो फिर दिखा देव ना मैं आप मन ला अपन स्कूल ला। बहुत खुशी होत हे, मैं अंदर से अपन खुशी ला व्यक्त नहीं कर सकत हूँ, है ना। बहुत अच्छा लगा संगवारी हो। एक तरफ ऊपर और भी क्लास है, सीढ़ी है, है ना। तो मैं फुर्सत रहितिस, टाइम रहितिस तो अच्छे से घुमातेंव। देख सकते हो ऐसे संगवारी हो, ये पीछे के जो एरिया है ना, एला देख के मोला कुछ याद आ गे, है ना। हमन जब छोटे छोटे रहेन तो हमन ए साइड जाए बर बहुत डरन संगवारी हो, ऊपर जाए बर, काबर कि ऊपर से एती लेफ्ट साइड में क्लास है, क्लासरूम है, जहाँ मतलब थोड़ा सा डर टाइप से लगे, अफवाह फैले रहिस हे कुछ कुछ, तो डर लगे संगवारी हो। जानथो तो हर स्कूल, हर कॉलेज में कुछ ना कुछ ऐसे अफवाह रहिथे, जेकर वजह से थोड़ा बच्चा मन डरथे, है ना? तो वैसने हमन भी डरावन। और ये देखो, ये नया बने संगवारी हो शिव जी के मंदिर हा, है ना? और बाकी सब तो वही है पहले जैसे। ये हरे स्टाफ रूम हरे टीचर मन के, ये दे प्राचार्य कक्ष। और ये हरे हमारे स्कूल संगवारी हो, बाकी ग्राउंड तो वैसे के वैसे ही है। और यहाँ पे एक पेड़ रहिस हवे नीलगिरी के, हाँ ये रहा, ये रहा संगवारी हो नीलगिरी के पेड़। तो मोला बहुत अच्छा लगत हे, याद आवत हे सब, है ना। चलो फिर ए साइड होवत हे होली मिलन के कार्यक्रम, दिखाहूँ चलो आप मन ला अंदर चल के। सब पीला पीला पहने हे, देख सकत हो। तो संगवारी हो, देख सकथो, होली मिलन समारोह चालू हो चुके हेबे और समूह के मन भी आगे हे संगवारी हो, एक एक करके और आतेच हे अभी भी। समारोह के मुख्य अतिथि मतलब विश्व हिंदू परिषद के अध्यक्ष मन भी आगे हे संगवारी हो। तो कार्यक्रम थोड़ी देर में चालू हो जाही, है ना। का होही वो तो पता नहीं, आगे पता चल जाही, वीडियो में बने रहू ता। और मोला भी खुद नहीं पता संगवारी हो, पहली बार मैं ऐसे कुछ कार्यक्रम में शामिल होए हों, है ना। एकर से ना शादी से पहले होए रहों, ना शादी के बाद होए रहों। तो ऐसे मम्मी ही जात रहिस हे संगवारी हो, समूह वाला कुछ भी कार्यक्रम होवय ओकर ता, पहली बार मैं हा आए हों। बस ऐसे ही शौक लगिस तो आए हों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आगे के वीडियो ला आप मन हा ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो। पथरीला रास्ता, कांटों भरी राह, अनुत्तरित प्रश्नों को तलाशती तलाशती। वैसे ही आप सबको समाज का मार्गदर्शन करना है। वास्तव में महिला दिवस किस लिए मनाया जाता है कि जो हमारे यहाँ समाज में भेद थे, जेंडर का भेद था, ज़्यादा था, उनके काम के घंटे ज़्यादा होते थे, लेकिन उनको पेमेंट कम दिया जाता था। प्रेम की लता है, जो प्रेम की वर्षा करती है, स्नेह की वर्षा करती है। ऐसे व्यक्तित्व की धनी हमारी प्रेमलता दीदी। योग के माध्यम से सबको स्वस्थ और प्रफुल्लित और खुशमिजाज बना। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ पे फाग उत्सव चालू हो चुके हेबे। और यहाँ पे संगवारी हो, रंग गुलाल के जगह पे फूल से होली खेलत हेबे, है ना। तो कुछ अलग तरीका से होली खेले के मज़ा लेवत हे संगवारी हो सब कोई, और बहुत एंजॉय भी करिस हे सब कोई। मैं भी बहुत एंजॉय करे हों संगवारी हो। आगे वीडियो में आप मन बने रहो और देखो। तो संगवारी हो, हमन घर आ गे हवन, है ना। जोर से। तो देखे हो आप मन ह होली मिलन के जो कार्यक्रम होइस हे, कैसे होइस हे तेला। तो ऐसे ही होथे संगवारी हो, हमन तो पहली बार गए हन, समूह वाला रहिस हे मम्मी के, तो चले गए साथ में। मम्मी बोलिस हे चल देख के आबे करके, तो 2 घंटा के ही कार्यक्रम रहिस हे संगवारी हो, तो अच्छा लगिस हे वैसे, है ना, बढ़िया लगिस हे। वैसे जान पहचान नहीं रहे तो थोड़ा सा अनकंफर्टेबल लगथे, लेकिन ठीक है, जैसे भी मजा आइस हे संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में ज़रूर बताहू, ठीक है। और आप मन के लिए बिग सरप्राइज है संगवारी हो, जो आप मन ला आगे पता चलही। अभी तो मोर फिलहाल एग्जाम चलत हे, एग्जाम के बाद वो सरप्राइज आप मन ला मिलही संगवारी हो, ठीक है। तो आप मन अभी गेस करो कि का हो सकथे, आप मन कमेंट में बताओ, ठीक है। तुक्का मारो सब झन। तो चलो फिर संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही रखबो, यहीं तक रखबो। छोटे से बनाए रहेंव मैं, ज़्यादा बड़े नहीं बनाए हूँ ब्लॉग ला संगवारी हो, काबर कि ज़्यादा कुछ ऐसे शूट करे के लायक नहीं रहिस हे, तो मैं थोड़ा सा छोटे से ऐसे बना दिया हूँ। आप मन ला कैसे लगिस हे भाई, कमेंट में ज़रूर बताओ। अच्छा लगिस हे तो लाइक कर दुहू, चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो, और बेल आइकन ला प्रेस कर दुहू, और मोर जल्दी से जल्दी 90,000 सब्सक्राइबर कंप्लीट करा दो संगवारी हो। 80,000 तक के जो सफ़र रहिस हे बहुत अच्छा रहिस हे, अब एकदम से स्लोली स्लोली चलत हे, है ना। तो जल्दी जल्दी 90,000 कर दो संगवारी हो सब्सक्राइबर ला, मतलब बहुत खुशी होही। और आप मन के लिए भी बिग सरप्राइज है। तो चलो संगवारी हो, बहुत बोल डले हों, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।